भैया, इहाँ तो दर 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 पानी गिरत हे, मिहिच ओढ़ाय रहूं, अउ तुमन काय करहू? हमन पानी रे पानी रे पानी बरसे पानी, चुहत हवे पंडाल अउ छानी। पानी रे पानी रे पानी बरसे पानी। ले ना बाबा, काबर मीटिंग बलाए हो तेन ला बताओ। अबे काबर बलाए हे का? कतिहा के नाचा करना हे तेकर ला बलाए हे। ए साल बने वाला नाचा लगाहू का? हाव ना, पउर साल के झांकी पार्टी तो मजा नहीं आइस भाई। बढ़िया वाला कार्यक्रम लगाहू भाई। अरे चुप रहू तब तो, अध्यक्ष महोदय ह बताही कहाँ के कार्यक्रम करना हे तेन ला। ले गा, कार्यक्रम कहाँ के करना हे तेकरे बर मीटिंग सकेले हस ना? अरे हाव बाबा, ओकरे बर तो बलाए होही, अउ काय? बने मजा आही तिसने वाला लगाहू भाई। ले काका, का का हवे तेला बता भाई। झांकी लगाहू ना झांकी, अउ राक्षस बनथे तिसने वाला। या, लेन कैसे चुपचाप होगे जी? का चुपचाप नहीं होहूं, हैं? तुहर मन के सिराही तब तो। ले ना त का समस्या हे तेला बता गा। समस्या? इहाँ एक ठन समस्या रही त बताहूं, हैं? इहाँ तो पूरा समस्या के भंडार हे। हमन तो हवन गा, हैं? हमर मन के रहत ले का समस्या? ए दे रे भाई, बने त कहाथे, ले ना, का का समस्या हे तेला एक एक ठन बतात जा, ओकर हल ला एमन बतात जाही। हाव ना, हमर मन के तो हर समस्या के हल हे गा। ले, पहली समस्या ल बता। पहली समस्या ये हे कि सब्बो घर ले चंदा नहीं आए हे। देखो जी, काकर काकर घर चंदा नहीं दे हे तेला रजिस्टर धर के बुलो भाई, अउ मांग के लानो। हमन तो दू घांव बुल डरेन ने गा, सब्बो घर तो छोड़ देबो, छोड़ देबो, अइसे किहिस हे। चंदा नहीं दे सके त काबर चंदा लिखवाथे गा? अरे, लिखवा घनिक में तो वहाँ मार टिंग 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 लिखवा देथे, 300, 500, अउ देख घनिक में। भइगे गा, एसो भर ला चलाव, पउर साल ले नहीं मढ़ान दुर्गा। या, ओइसने कैसे? त चंदाच ला नी दिही त कहाँ ले दुर्गा बइठारबे? खुशहाली के माहौल होथे गा, देख ताक के चलाव समिति वाला मन। लेन जी, ए लइका मन तो चंदा ल मांग के लानबो कहाथे, अउ दूसरा समस्या ल बता। अरे अभी पहला समस्या के तो हल नहीं होय हे, हैं? जतका चंदा आ रहिस हे, ओमा मूर्ति आगे, अउ एहादे पंडाल लग गे, अउ दिया जलाए बर, जोत जलाए बर, अउ आरती करे बर, अउ प्रसाद बांटे बर, कहाँ ल करंव? तेहर तो अध्यक्ष हस गा, अभी कोई दहन ले करे रा, चंदा के पैसा आही तहां राख लेबे। वाह, पउर साल ओइसने करेंव, अउ चंदा के पैसा आइसे, त मोर 2000 खर्चा होइस केहेंव, तब अपन खावा मांगत हे अइसे किहिसे। लेन काका, समिति वाला मन जानत तो हन, हाँ, काली जाबो भाई, चंदा वसूल करे बा। ये दे रे भाई, ले, अउ काय समस्या कथस? अभी समस्या सुरुच कहाँ होय हे, हैं? ये पोंगा रेडिया वाला हा बक्सा वाला लान के राखे हे, अउ बजात नहीं हे। या, तेकरे सेती कहांव गा, कैसे सुन्ना सुन्ना लागत हे असो अइसे कहिके, हैं? त वो काय देखाय बर लाने हे? देखाय बर नहीं लाने हे गा, बजाय बर लाने हे। त बजाय बर नहीं कथेव जी? बजाय बर केहेन गा, लाइन नहीं हे, कहाँ बजाहूं अइसे कथे। या, हमर घर तो लाइन हावे जी। तुहर घर लाइन ला थोड़ी कहाथे, इहाँ लाइन नहीं खिंचा हे कहाथे। या, कैसे करथस अध्यक्ष महोदय, हैं? पउर साल तो तुहरे घर ले खींचे रहेन गा, तुहर घर ले खींचन दे। वाह, हमर घर ले लाइन नहीं दे सको भाई एसो। काबर गा? नहीं दे सको भाई। मोरे घर के बिजली बिल हाय बाय आथे, 1200 रुपया आइसे, महतारी वंदन के पैसा ल मांगे हों 1000, अउ 200 मिला के पटाए हों, हैं? मोरे घर के 1200 आथे, त समिति के जलाहू त कतका आही? या, त समिति डहन ले पैसा नहीं देबो जी, बिजली बिल के? नहीं, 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 नहीं। पिछले साल घलो ओइसने कहे रहेव देबो कहिके, नहीं देव भैया, मुहिच ला पटाय बर लागिसे। ए बिजली बिल ह कैसे आय बाय आथे गा सब्बो घर के? वाह, हमर घर तो 150-200 ले कभू जादा जानत नहीं रहेन, ए दारी तो 600 आए हे। 900 रुपया तो हमर घर पटाए हन ना बाबू? हव, बिजली ऑफिस गे रहेंव, कैसे अतका आहे गा अइसे कहिके, त नहीं भाई, पटाय लागे अइसे किहिसे, नहीं तो बिजली काट दिही किहिस। हमर घर तो पटाएच नहीं हन जा, 1300 रुपया आइसे गा, कहाँ ले पटाबो? कैसे अपन अपन घर के समस्या ला लेके बैठ गेव गा? समिति के समस्या ला हल करो ना रे भाई। ए अध्यक्ष ह दिही गा, कैसे गा? हाँ, नहीं, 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 नहीं बने। मोला चुंदिया के मार डारही भाई, हमर घर के, हाँ, नहीं दे सको हमर घर ले। लेन चोरकट्टी लेके चलाबो गा, डायरेक्ट खींच के। हैं, डायरेक्ट खींच के चलाबो, कति के ले डायरेक्ट खींचबे, वहाँ केबल लगे सबो दहन अउ। मैं खंभा में चक के जोड़ दूहूं गा। तहन बिजली विभाग वाला मन तोर आरती उतारही, पकड़ा जाबे त 21,000 के फाइन बनाही। 21,000 के? बाप रे! 21,000 कहाँ ले पटाए सकबो गा? 21,000 रही त हमर नाचा आ जाही। ले जी अध्यक्ष महोदय, ले रे भाई, दे दे तुंहर घर ले, देख देख के नी चलाही जी एक एक कनिक। हमर घर के ल पूछे लागी भाई। ले ना गा, नोनी ला हमन कबो सबो झन जाके, तुंहर घर ले दे दे रे भाई। दे बर दुहूं, लेकिन एक ठन शर्त हे भाई। दे दे ना गा, तहन तोर सबो शर्त ला मानबो। अबे पहिली सुन तो ले, खतरा शर्त रथे एकर। ले ना, जइसने वाला शर्त रही मानबो। ले ठीक हे गा, सबो शर्त ला मानबो। अरे पहिली सुन तो ले, काय शर्त कहाथे तेला। ले बता गा। मोर पहिली शर्त ये हे कि रात के 9 बजे के बाद पोंगा रेडियो नी चलाना हे भाई। ले ना ठीक हे ना, तास वास खेल खुला के बिता डारबो। दूसरा बता। दूसरा शर्त ये हे कि मैं 9 बजे लाइने बंद कर दुहूं, पंखा वंखा कुछु नी चलही इहां सुतइया मन बा। पंखा वंखा नी चलही त कोन सुतही इहां? हम नी सुतन। अब कोन सुतहू तेला देख लो भाई, जे हर साल इहां सुतत आत हे, ये नियम बने हे कि उहीच इहां सुतही कहिके। 9 बजे मैं लाइन बंद करहूं, अउ बिहनिया कुन 7 बजे फेर लाइन दुहूं मैं हा। बिहनिया ल नी तो पुरोर पुरोर पोंगा ल बजाथो तुमन। ये ले, त काय नवरात्रि के मजा आही गा, हैं? तेकर ले हमन घर में सुतबो। ले ना अध्यक्ष महोदय, कइसे करथस गा, हैं? एक आध कर रियायत दे भाई। अइसने में कहाँ मजा आही कका, हैं? नवरात्रि हर तो खुशहाली के हरे, तेकर ले बिजली विभाग से एक ठन मीटर ले लो जी। हव, टीसी कनेक्शन ले लो एक ठो। हाँ, टीसी कनेक्शन बर घलो बोले हों, 10,000 पहिली पटाए लागही अइसे किहिसे। 10,000? 10,000 में तो हमर पूरा खर्चा हो जाही। ले गा, पोंगा रेडिया सबो ला बंद कर दिही, पंखा भर ला चलान देबे। वाह, नहीं, नहीं, 9 बजे मैं लाइन ला गोल कर दुहूं भाई, एती के ला। ले रे भाई, चलाव जइसने तइसने करके। अउ काकर काकर सुते के पारी हे, ओमन सुते ल आहू भाई। ए मन चारों झन तो सुतत रहिसे गा। पंखा नी चलाही त मैं सुते ल नी आंव भाई। ले ना, आबे ना, बनाबो जइसने तइसने करके। चारे झन सुतबो, अउ कोन आही? ममा, ए साल महूं सुते ल आहूं। ते इहां कहाँ सुतबे भांचा? हई, रात के एती ओती होथस, अउ घुंडल उंडल जाबे ता। हई ममा, महूं सुते ल आहूं। ले ठीक हे, बैसाखू, एहू ले आनबे गा। एला नी लानो बाबू, ए रात के अब्बड़ उठ उठ के एक नंबर जाथे। अरे एक नंबर जाथे, तोला काय प्रॉब्लम हे? हई, उठ के जाही ओती। जाही ओती कथस, कती जाही? रात के अंधियार रही, लाइन ला गोल कर दे रही ता, तहन मोला उठाही। नहीं उठांव, नहीं उठांव, आहूं सुते बा। ले आहूं कहाथे, आन देन गा। ले गा, सबो समस्या के हल तो हो गे। अउ नाचा होइस जी? पैसा अच्छा रही तब तो नाचा ल बात करहूं, हैं? अउ नाचा करना जरूरी हे जी। या, त हर साल तो नाचा होतेच रहिसे गा। नाचा नी करना हे त डीजे डांस वाला करो। झांकी करो ना गा। हव, राक्षस बने वाला झांकी करो ना। तेकर ले डांस कंपटीशन राखो ना गा। सब करो, झांकी करो, नाचा करो, डीजे डांस करो, लेकिन सेवा झन करो। या, त लाइनेच नी रही त कोन सेवा करे ल आही? सेवा अउ लाइन से काय संबंध हे? हैं? सेवा करइया मन ला दूसरा ला सुनाना जरूरी हे? इही करा के बइठ के सेवा करे नी सके? सेवाच करइया मन नंदात जात हे गा, कोन ला बलाबे रे भाई? सेवाच करइया मन नहीं आही त कइसे करबो गा? हैं? डांस वांस करो, नाचा वाचा करो, तेला देखबो, हमर मनोरंजन होही। हाँ, अभी सही बात ला केहे, मनोरंजन होही, हैं? नवरात्रि हा, गणेश हा, सबो हा मनोरंजन के तो ए गा, हैं? खाली मनोरंजन करो, नाचा लगाओ, डीजे डांस करो, हैं? अउ सेवा ला नी करना हे। आरती में कतका झन आथो तेला बोल तो। जेकर श्रद्धा रही ते मन आही आरती में जी। मैं हा थोकन सांझा कुन खेत कोती जाथों गा। मैं तो आ रहेंव आरती में। गिनती के चार झन रहिसे, चार झन आरती में काली, हैं? चार झन आरती करही जी, अउ पारा में आदमी नी हे। त जेकर जेकर सुविधा होही ते मन आही जी आरती में। नहीं, नहीं, अभी डीजे डांस करन दे, नाचा करन दे, कइसे सबो झन के सुविधा बन जाथे, हैं? गरबा डांस करन दे, अभी कइसे सबो झन के सुविधा कइसे बनही? ओकर बर कइसे टाइम मिल जाथे? तोरो कहना ह सही हे गा, लेकिन कइसे करबे रे भाई, सबो जगह उसने हो जाथे। नहीं, कमजोरी हमरे हरे, हमन लइका ला नी बतावन कि गणेश पर्व काबर मनाए जाथे, दुर्गा पर्व काबर मनाए जाथे। एमन तो इही जानथे ना, गणेश ए नाचो, दुर्गा ए नाचो, मनोरंजन करो। हिंदू मन तो इही में बोहात हन, अउ काय? या, इहाँ कहाँ हिंदू वाला बात आइस गा? नहीं, नहीं, कइसे नहीं आही? जा तो, दूसरा भाई मन ला देखबे, हैं? ओमन ओकर कुछु पर्व में नाचत देखे हस ओमन ला? हमी मन मरत हन नाचे बर। वाह, त जेकर नाचे के मन लागी ते नी नाची जी। अपन अपन संस्कृति में जे हाबे तेला तो करे लागही ना गा। काय हाबे संस्कृति में? हैं? गरबा हमर छत्तीसगढ़ के हरे। हैं? गरबा नाचे बर कइसे जाथे नोनी मन, जात देखबे। एक एक कनिक नान नान कपड़ा मन ला पहिनही अउ जाके टूरा मन संग नाचत रथे। ओतका जहन कहाँ जाथे ओकर दई ददा मन के जिम्मेदारी हा? बात तो सही कहत हस गा, लेकिन हमन काय कर सकथन? हमन काय कर सकथन? हमन ला बताना हे कि ये पर्व मन काबर मनाए जाथे तेला। हैं? सेवा करो आके बैठ के, सेवा करे ला आथे कोनो ला? सेवा करे नी जाने ता काय गा, जाके वहाँ गरबा नाचथे तहू सेवा नी होय? गरबा में काय सेवा हे? हैं? वहाँ भेड़ बकरी कस भीड़ भरे रथे, नाचत रथे, मनमाने धक्का मुक्की एती ओती। ते ह निपोर चंदा नी हे समिति में, तेकर टेंशन ला सबो दहन निकालत हस। चंदा के टेंशन के बात नहीं होय जी, ये सही में सोचे के बात हे। सोचो ना रे भाई, हैं? ले ना गा सोचइया मन सोचही, सबो झन के ठेका ला हमीच मन थोड़ी ले हन। बस, यही बात कही के टाल दे, हमन ठेका थोड़ी ले हन। ए दे, अभी कुछ दिन बाद ए आन दे, सुआ ला आन दे, दिवाली ला आन दे, सुआ नाचे बर कतका झन निकलही तेला नी देखबो। सुआ नाचे बर तो घला जथे नोनी मन जी, कैसे नी जाए? हव, हमर पारा के मन तो जाथे रे भाई। कतेक झन जाथे, हैं? सुआ नाचे ल जाबो कही तो लाज नी लागे अइसे कही, अउ गरबा नाचे बर लाज नी लागे, एक एक कनी कपड़ा पहिन के। देख गा, जेला जतका अकन पहिने के मन लागथे, पहिनत हे रे भाई। कपड़ा हर तो छोटे होत जात हे, ये हमू ला पता हे। धीरे धीरे फेर आदि मानव बनही, अउ काय? सही आदि मानव बनही। हमर गुरुजी पढ़ात रहिस, आदि मानव मन तो बिना कपड़ा के बुले अइसे कहिके। त जइसने अब फैशन ह चलत हे, वही हिसाब से आदमी ला आदि मानव बनत कोई देरी नहीं हे। ले गा मुद्दा के बात ला करव। आन साल पैसा रहे तब तो तहूँ ह ज्ञान नी पेलत रहे। ए दारी कैसे वहाँ दूसरा ज्ञान के बात करत हस? दुख लागथे गा, यहाँ आरती के बेरा कोनो नोनी मन नी आए, सेवा करे के बेरा कोनो नोनी मन नी आए, हैं? अउ जहाँ गरबा होथे वहाँ जात देखबे कैसे भीड़ भराए रथे, पाँव रखे के जगह नी रहे साले ला। ले जी, ए साल पैसा वैसा नी हे कहत समिति में भाई, नाचा पैखन कुछु नी करना हे, सेवा वेवा करके चलाओ। सेवा ला कतका कन गाबो गा, हैं? हमर डायरी के पूरा गाना सिरा जाथे गात गात। का गाना सिरा जाथे? उही चुइच लगा, सेवा का सेवा हे। ले रे भाई, अब समस्या तो समस्या बड़ कन हाबे रे भाई, कैसे करहू? ले, सुते बर आहू गा, काली फेर निराकरण करबो। मामा, महू आहू। हो, तोर भैया संग आ जाबे। ले चलो ठीक हे ता, आज के बैठक ला इही करा समाप्त करो, काली फेर बैठक करबो। के झन चंदा दीस, कैसे होइस, तेला फेर चर्चा करबो। बोल दुर्गा मैया की जय। बैसाखू भाई, सुन ना, चलो लाइन गोल होए के पहिली एक घाव डीजे ल बजा के नाचबो, तहन सूतबो। डीजे ल बजा के नाचबे ते झन सोच, अभी मच्छर चाबही कैसे सूतबो तेन ला सोच। मच्छर चाबे के टेंशन मत लो, मैं ह लेके आए हूँ अगरबत्ती। जय मच्छर राजा, जलाबो। ये दे, हल हो गे रे भाई, मच्छर अगरबत्ती लेके आए हो कहाथे, मच्छर अगरबत्ती जला देबो चारों कोती अउ सूतबो। मैं तो एक ठन लाने हों बइहा। हाँ त रे मुरख कहाँ के, ते काले लानेच मत रहते, हैं? एक ठन ला कति कर जलाबो? दुर्गा मैया करा जलाबो। ए, त हमन ला मच्छर चाबही कि दुर्गा मैया ल चाबही? अरे मच्छर चाबही कि नी चाबही तेल छोड़ो, चलो एक बार डीजे बजा के नाचथन, ओकर बाद सुतबो। सेवा गाय घनी कहाँ गे रहिते हैं, हैं? डीजे बजा के नाचबे, ओ काका सुनही, लाइन ले तुरंत काट दिही ओकर घर ले। अरे वो तो 9 बजे काटहूँ कहे ना, अभी तो 15 मिनट बाकी हे। 9 बजे बर 15 मिनट बाकी हे, अतका जल्दी सुतबो भैया? हम तो घर में 11 बजे सुतथन। मोर समझ ये नहीं आइस, 11 बजे 12 बजे तक सेवा चले, ए दारी कैसे एको झन सेवा करे ल नहीं आथे इहाँ? छोड़ ना यार, सेवा करे आए चाहे मत आए, चलो न डीजे बजा के नाचबो एक बार। ये टूरा खाली नाचे नाचे बर, कामे नाचबे? आमा पान के पतरी बजा देन भाई एक बार, हैं? एक बार झूपहूँ तहन सूतहूँ। झूपत रबे अउ नी उतरही त कैसे करबे? अरे मैं उतारे जानथों ना, हैं? ओदे कलश माढ़े हे ना, उही कर जाके हूम दे दूहूँ, तहन उतर जाथे। नाचबो भैया एक घाव। नाचबो भैया एक घाव कहाथे, हैं? ते ह ना, सू करे बर झन उठाबे मोला, सोच ले। ओला काबर डरवात हस यार, झन उठाबे कहिके, अउ उहिच में मूत दिही ता। ए, बिस्तर में घलो नी मूतना हे ना, बतात हूँ, कच्चा में मैं सुते नी सकूँ। तिहीच तो कहत हस बिचारा ल झन उठाबे अइसे कहिके, हैं? ज्यादा जोर से लागही ना, त मूत देबे हगरू उहिच में। उहिच में कैसे मूतही यार? उहिच में कैसे मूतही कथस? मूत के बताही का, हैं? नहीं करो ना यार। ए देख 9 बाज गे, लाइन गोल होने वाला हे। चलो, ओकर पहले सूत जाओ, चलो सब। हाँ। भैया, वो दुर्गा माता मोला देखत हे। त तें ओला काबर देखत हस? हैं? आँखी ल मूंद अउ सूत। आँखी ल मूंद के सूतही तब ओला देखही ओला तो। ए, हाँ भैया, आँखी ल मूंदहूँ तब ओला देखही। इकरे सेती तोला नी लानो कहत रहेंव यार, हैं? देखही नहीं, मैया हरे, आँखी ल कैसे मूंदही? आँखी ल मूंदही त तो संसार के विनाश हो जाही। ले चलो भाई, अउ कोनो ल नी गोठियाना हे, सब आँखी ल मूंदो अउ चुपचाप सूतो। हाँ, सब्बो झन ला गुड नाइट, गुड नाइट माता। सुन ना भाई, मैं आखिरी में नी सुतों यार, डर लागत हे। सुत ना चुपचाप यार, काय डर लागत हे? आखिरी में नी सुतों यार, भूत कस काय हे नरियात हे। अरे भूत कस कहीं नी नरियाय, ए टुरा सुतत हे तेकर नाक उसने बाजत हे। सुतो ना चुपचाप यार, कैसे करथो? सुत, सुत जा चुपचाप। ओ टुरा के मुंह में पानी रुदो तो है। ओ करत हे। बैसाखू भाई, इही तो मोला डरात हे। ओकर गोड़ ला टांग के उल्टा सुता, भुर्र करत हे। हाँ, चलो जी, ले सुतो चुपचाप। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। कति पारा में सेवा होत हे बइहा, सुनात हे। सेवा नी होत हे, ओ बबलू ह हनुमान चालीसा पढ़त हे। काबा? वाह, भूत नी आही कहिके जी। हाथ नी पोर, मइया के दरबार में भूत के का काम हे? सुत चुपचाप। तेकरे सेती नी लाने केहेंव, साले टुरा मुत दिस भीतरी में, उठते नहीं रे। कोन मुत दिस बैसाखू भाई? अरे, देख ना टुरा साले ला, जलथल मुत दे हे बइहा, पूरा भीग गे। हाँ, तेरे झकला कहाँ के? है, कैसे मुत के सुतत हस रे? मैं कहाँ मुते हूँ? या, उठा, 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 उठा। भूत, भूत, भूत। काय लाल करा चिल्लात हस? है, काय आगे? ते काय भूत भूत कहिके डरवा डारे यार? है, काय ला चिल्लाय? मुते हस का? यहाँ ते सरी मुत के सुतत हे अउ डरवात हे सबो झन ला। मुते नहीं हो, बाहर कोती देख तो। बाहर कोती काला देखबे अंधियार में, हैं? पानी बरसत हे, पानी। यहाँ का पानी हे भइया? यहाँ दे तो सबो धान भर गे हे, ऊपर धान चढ़ी कस लागत हे। या, ओ मुते नहीं हे बइहा, पंडाल ह चुहत हे। का? इहीच करा चुहत हे कि दुर्गा मैया ल देखो भइया, वहू करा चुहत होही। दुर्गा मैया करा अंधियार में काला देखबो भइया? अबे जाना छुट्टा मार के देख। देखिस रे छुट्टा मार के, चुहत थोड़ी हे। ए, यहाँ तो पूरा पानी पानी आत हे। समिति वाला मन तो मार डारही भइया, मैया ल कुछु नहीं होना चाहिए किहिस हे। हगरू भाई, जा दौड़ के जा, छाता लेके आबे जा। ए, मैं अंधियार में नहीं जाऊँ, मोला डर लागथे। मैं हनुमान चालीसा पढ़े हूँ भाई, कुछु नहीं होय, जा। तिही बलवान हस, तिही वीर हस, तिही शक्तिमान हस। जाना रे, हे, जा दौड़ के जा, घर ले छाता लेके आनबे जा। फुलोत हे शक्तिमान कहिके। अरे तिही हरस भाई, जा दौड़ के जा, छाता लेके आबे जा। ए, हाँ। अबे सुनो ना, सुतो मत, अउ कोनो करा चुहत हे का देखो, मोर करा तो पूरा भींग गे हे। वाह, खतरा पानी गिरत हे भइया, दर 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 दर। हई, ये तो पूरा पंडाल में घलो भर जही कस लागत हे। ये समिति वाला मन ला केहेंव जी, ऊपर बनाओ, ऊपर बनाओ कहिके मानिस नहीं। अब एक तो ये अध्यक्ष महोदय लाइन गोल करत हे, हई, कति चुहत हे, कति का होत हे, कैसे देखबो? जात काका ला उठाहू जाओ, अध्यक्ष ला, लाइन ला चालू करे कहू, पानी चुहत हे कहू। अतका पानी में जात ले भीग जाबो भइया, हई। वाह रे, भीग जाबो, अब हगरू ल कैसे भेजे हो, हई? भइया, भइया, ए दे लान डारेंव छाता। वाह, एक नंबर भाई, जा, मैया ला ओढ़ा जा। मैं छोटे हूँ, मैं नहीं सकों। जाना ओढ़ाना भाई, मैया ह भींग जाही ता। भइया, मिहिच काबर ओढ़ाहूँ, तुमन ओढ़ाओ ना। वाह, जा भाई, बात ला मान, ओढ़ा जा, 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 जल्दी जा। हाँ। भइया, ओढ़ाए हँव मैया ला। बने ओढ़ाए रबे, भींगना नहीं चाहिए ना। त मिहिच कतका बेरा ले ओढ़ाए रहूँ? ओढ़ाए रह ना यार, हई, ते तो शक्तिशाली अस, बलवान अस। शक्तिमान अस का? ओढ़ाय रह। भैया, इहाँ तो दर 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 पानी गिरत हे, मिहिच्चा ओढ़ाय रहूं, अउ तुमन काय करहू? हमन पानी रे पानी रे पानी बरसे पानी, चुहत हवे पंडाल अउ छानी। पानी रे पानी रे पानी बरसे पानी, चुहत हवे दुर्गा पंडाल अउ छानी। हगरू छाता धर के खड़े हे, पंडाल के खाल्हे पानी भरे हे। हमन कइसे सुतबो रात भर, अध्यक्ष लाइन ला बंद करे हे। प्रोग्राम वाले मन के होगे परेशानी, पानी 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 बरसे पानी। अबे पानी गिरे वाला गात हो कि पानी छोड़े वाला गात हो? अरे कुछु वाला होय, अब तो रात भर बइठ के भजने करबो, कति करा सुतबो, इहाँ गिल्ला हो गे हे तिहाँ। बड़ा परेशानी कर दिस भाई एसो तो, हैं, नवरात्रि में पूरा पानीच पानी का। दुर्गा मैया ला पंडाल में ओढ़ाएंव छाता, दुर्गा मैया ला पंडाल में ओढ़ाएंव छाता। ले ठीक हे भाई, ते छाता ओढ़ा के गाना गात रह, हमन गिल्ला विल्ला करके एकात कन सुतत हन। का? छाता ओढ़ाए ओढ़ाए गोड़ पिरा गे हो, छाता ओढ़ाए ओढ़ाए गोड़ पिरा गे, हाथ घलो हे पिराता। दुर्गा दाई के पंडाल में ओढ़ाएंव छाता। बिहनिया पहान दे तुमन ला बतात हूँ।